चलती संगी म आप सब झन के स्वागत हे। का नाम हे आप मन के? रामदयाल तारक। कहाँ रहिथस? झीट। तो बता ना, फिर का बात हे तेला? बतात हँव। हाँ। मैं हा झीट ले इहाँ ले गेंव, मैं हा दुरुग कुथरेल। हाँ। अब 2-4 घंटा उहाँ मोला टरना रहिस, होगे बातचीत दमांद बेटी संग में। हाँ। अब जात हँव बेटी, अइसे कहिके मैं आएँव गा। हाँ। आएँव त बाबू तइल बुलक के आएँव। हाँ। त उही परथे ठेकवा ढउर। त मैं कथँव, अब इही मेर साले पान वान ला खा लेथँव, पानी पिसाब करहूँ, तेकर बाद गाड़ी चालू करहूँ, अइसे कहिके। अब वो ह निझमहारी 12-1 बजे के बात हे। दिन में? दिन के, मंझनिया घलो निकल। तब वो हा कौहर वाले निकल के आइस। सादा लुगरा पहिरे, माड़ उघरा। तहने गाड़ी करा आगे अतका धूर में अइसे। तहन चल ना हमर घर, अइसे कथे। मैं कथँव, जानत हँव। मैं कथँव, चल दिहँव। लेकिन मैं मझधार में फंस गे हँव ना। का मझधार में? बेटी घर गे कि बाई किही। अब बेटी किही, अब घर पहुँच गे मोर बाबू ह। अइसे कि किही। अब मैं फंस गे मझधार में, त मैं कइसे ढंग के तोर घर रहिहँव, चल रहि जा कि का, मैं जानत हँव ओला, मैं परेतिन ए तेन ला। अइसे त मैं डरावनी कतको ढेके हँव, लेकिन मैं कथँव, तोर घर जाहूँ, तब मैं ह रात रहिहँव, त मोर घर में काय कि ओती बेटी ह, काय कि बाबू गिस वो, अइसे कि फोन करही, अउ एती बेटी डोकरी गोठियाही, नइ आय बेटी, त मैं मझधार में फंस गेंव, ले एक आध दिन के मोला मौका दे, अइसे त नइ चावस, नइ चावस, अइसे कहिके तीन चार बचन मोला वो ह इहे करिस, त नइ जाँव भई मैं ह, अब चलहूँ मैं ह, टाइम टेबल होगे, अइसे कहिके पान ला खाएँव गा, अब बीड़ी ल पिएँव, बीड़ी ल पीथँव, तहन मैं कथँव, जात हँव, अइसे कहिके, ले ते जा भई, नइ आवत त, अइसे कहिके, बस कथा इहें तक के समाप्त। अउ का का बात करे आधा घंटा तक ओकर से बातचीत? वाह, उही बात ताय। हाँ। कहाँ रथस? कहाँ रथस? मैं झीट रथँव। कोन गाँव ले आवत हस? कुथरेल ले। कोन रथे उहाँ? मोर बेटी रथे। अइसे जम के इही बात तो आय। अउ भारी सुंदर दिखे गा वो। बात वो तो सुंदर रहिबे करथे गा। हैं? हाँ, वो तो आदमी ताय गा। अरे बाप रे। हाँ। चूड़ी उड़ी पहन रहे थे। हाँ, हाँ, हाँ। वाह, चूड़ी पहन, वो हेमात में जाथे गा। जचकी में खतम हो रहिथे, तेन आदमी ताय दादा वो। कइसे बनथे वो, परेतिन कइसे बनथे? वही तो आय गा, जेन खूंदी में हम जा रहिथे, जचकी में जइसे जचकी हो हे। हाँ। अउ माई लोगन खतम हो जाथे, लइका बाद में खतम होथे, वही तो आय। वो लइका हुआ सेकत, जब सेकत हुआ ते पा जाथे, त उही छरे। उही छरे। कइसे करथे वो? वाह। लइका ल ये दिही करा हे अभी, वो लइका ला ये करत हे, खेलावत कुदात रहे रात में। हाँ। अउ रोही लइका तहने मैं दू बार चल दे हँव। अच्छा। लेकिन ये पुनीत के कोंटा में। हाँ। अउ जाबे तहन लइका ल फेंक देथे, अपन अंते हो जाथे। अच्छा। भारी माने तो परेतिन के यार। अउ ये भूत? भूत तो काला बताहूँ का, भूत तो मैं देखे नइ हँव मैं। अच्छा। नइ देखे नइ हँव, तेला झूठा। अउ तोर वो रक्सा? वो कोई चीज नइ देखे हँव, वो बरत देखे हँव, पूरा वो बात ला छोड़ते हँव, इसने बात ला साले ला। नहीं, कइसे बरत देखे रहे ओला? वो तो बंगा बंग बरथे, वो तीन में तिरान दे, मेर मोला आए 25 साल होगे। हाँ। लेकिन वो पे तोर दीदी रहिस हे, वो बड़े टूरी रहिस हे। हाँ। त अब ये मेर झोपड़पट्टी बनाए रहेन, बनाए नइ रहेन। अच्छा, 12 बजे तहन ओमन आए गा दे डाल, तीन चार झिन आवे। हैं? तीन चार झिन। अरे बाप रे। हाँ। अब तोला बता दे हँव कि साहब बइठबे। त ओमन हा बरत बरत आतिस। हाँ। तब मैं ह तोर दीदी का कहा, वो देख डोकरा वही लीम अमली पेड़ बर आवत हे से। त ते चुप रह ना, मैं थमा तोला का करे बर हे? अइसे कहिके। अउ ओमन आतिस तब वो कहे, "डराए गा तोर दीदी, त मोर रहते तोला का चिंता हे? मैं तो बइठे हँव," अइसे कहिके। आ, ये दे, ये दे, ये दे, नरसिंह नाथ कथे, आय नरसिंह नाथ हे। त कपड़ा उपड़ा पहिने रहा मन? कुछ नइ पहिने रहा, बेबस। त बरथे का चीज हे? वाह, लार चापथे रे दादा, जड़ी। अच्छा। तेन चुचवाथे भुइयां म, उही गिरथे बंगा बंग। टोनही? टोनही। अरे। उही बरथे बंगा बंग। अउ वो जड़ी ह, अउ मन हकीकत भूत के सवार में रथे। अच्छा? मसान के। चढ़े रहिथे। चढ़े रहिथे। तो दिखथे कि अलग अलग दिखथे? कोन? कोन हे? भूत वूत ह? वाह। वो तो दिखथे मसान हे गा। अच्छा। वो तो अधर चलही, सवा हाथ अधर चलथे। हाँ, हाँ। ये भुइयां से सवा हाथ अधर। अउ ये देखेस नहीं गा तैं? का गा? चटिया मटिया। अब चटिया मटिया तो जो हने मन घर देखे नहीं, लेकिन काला बता कइसे, कइसे रही चटिया मटिया, कइसे करथे वो? वो चटिया मटिया जेन देख गा। हाँ। वो हा, जइसे ते चीज वाला हे, ते चीज वाला के जमाना में रखे कथे, सियनहा मन रहाय कथे। हैं? त रहाय त तोर घर के चीज ल जइसे इहे हे, तब ओकर घर के भात बासी ला ये कर देती, ओकर परई ऊपर में अपन हागे मुते लेके मढ़ा देती। यह उपद्रव ताय वो चटिया मटिया के। अरे बाप रे। हाँ, बहुत पूरा गंदगी वाला काम, पूरा गंदगी वाला काम करथे वो चटिया मन। ये मोहित मन घर के निकाले नहीं रहिस गा। ओला कहाथे हमर बाबू मोहन ला। हाँ, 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 हाँ। भारी खतरा चटिया मटिया है। हैं? हाँ, अउ रूही रस्ता में लेके छोड़े नहीं रहिस। हाँ, हाँ, हाँ। त तैं बैगई घलो करथस का? अरे, का बैगई? मंतर, मंतर? मंतर काम करथंव, दाई हे ना मोर घर में, काली माई हे, दुर्गा हे। तो कइसे मंत्र वंत्र का, कतका मंत्र में बांधथस ओला तैं, तो नहीं ला? वाह। एक ठो मंत्र में बांध देहूँ। अइसे ना? हाँ। जहाँ बांधबे टस के मस नहीं होय। हैं? आजकल मंत्र सच्चा है, पिंड कच्चा है। अच्छा। मंत्र तो ये ते जे गुरु के वाचन है, मंत्र अभी भी सच्चा है। तभे चलत गाड़ी। ऐसे थोड़ी जी। सब ल माने बांध देबे, तेन में ले, तेन में आबे नहीं करे। हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। अरे बाप रे। अउ भूत ल कहूँ झारत झारत कहूँ तोला पटके नहीं, कहूँ तोर बलखरहा भूत है। नहीं पटके। काला पटकही गा, हमन तो इहाँ ले जब निकलबो, तोर घर जाबो, चाहे कोनो मेर जाबो, अपन शरीर ला वाहन करके चलबो, जेम दाई ते जान। अच्छा। हाँ, तब वहाँ उजबत्ती नहीं जले, अइसन हो तो कतको आदमी धोखा खा जाही। ऐसे ना? तो का मंतर पढ़थस, बताबे का मंतर ला थोड़ा? हैं? बोल ना। बता ना मंतर ला का। अच्छा, ठीक, बता देता हूँ। हाँ। ये बंदगी बनावत हम पहले शुरू। हाँ। यो सरस्वती शारद माता तुहे चढ़ाऊँ फूले के बाती, मास करे मसियार करे सरस्वती गुरु जोहार तुम बिन नायक तुम मनिहार उत्तिम जन सर्पिन सारा काहे सारे काहे दिए पान फूल विनायक दिए अंठी कंठी सरस्वती बैठो पूत गए करूँ। एक गणेश ल सरस्वती ल सुमन ले तान ते होले होले कहिबे तेनो मंतर है। अरे बाप रे, ये जोन अभी बोले तो मेन मंतर है। मेन मंतर, ये बांधे के। बांधे के। हाँ। ये बलाए के। बलाए के, आवाहन हो गए। हाँ। अब सुमर देथंव मैं। हाँ। कारी बार दाई, महमाई, शीतला दाई, चंद्रहासिनी दाई, डोंगरगढ़ के बमलई, मैहर वाली दाई, शारदा रतनपुर महमाई, कलकत्ता काली माई, धमतरी बिलई माता, अंगार मोती दाई, घर के डीह डोंगर, काली माई, मौली दाई, सत बहिनिया दाई सुमरत हमें ह, अउ चलत हमें काम धाम में, भार भरोसा तोला माता की, कि मैं बोल के चलथंव, निकलथंव। वाह, तय जान अब बाकी तय जान, आगे मैं जान, तब फिर तोल बता। मारंव चक्कर, मारंव डंडा, भूत मारंव करंडा खंडा, देख रे भूतन के बारी, सकल भूत पवन बिकारी, भाग भाग रे भूतवा लग पसरे डीठ, बाप कबीर छाती न कूटे जम के पीठ, चार कोठी दूतन के जा भूतन रह समाय, हाँक परे नाम कबीर के जा भूतन चले पराय, झारंव पाँचों मंतर, झारंव पाँचों नाम, भाग भाग रे जलती प्याला, भागो जल सिंगी, भागो भुवन मचा, दुल्हा देव के चेलिन पहारा, नमाज के नमाज के ठड़ ऊपर धजा फहराय, बांधत बांधत लकवा टूट गे तेव तब 33 कोठी तभे के हूँ तभे तिरक कट गे काल जंजरा, हाँक परे नाम कबीर के 1.25 लाख दग गा छमक कट। एमे कइसनो भूत परेत धर रही, ओकर काम के हाँकी लगा दे, मादरचोद भगना पड़ी। अरे बाप रे, ऐसे ना? हाँ। अरे भारी मंत्र हे गा। अउ बता दंव। हव। घर बांधे के बता देत हंव। हव, ठीक? घर बांधे के बता। बंदम दुर्बंदम बंदम टाकी टोला सोबन में मैं बंदम पावर खेची चोही पोथी बाचे मैं बाचंव सुर बवना मोर कंस असल नारी गलगल छतरी ब्रह्मपुर पसोतम घाट के चुरैलिन बांधम बाट के परेतिन बांधम टोना बांधम टामन बांधम मरी बांधम मसान बांधम भूत बांधम प्रेत बांधम सरसे देवी के बांधे मोरेज बांधे दाई एक घर पूरा बंधा, एक घर बंधा गया। ओहो। हाँ। अच्छा, जैसे ककरो खुट बेल टोरना है। हाँ। बता देत हंव। खुट बेल माने? वाह, रहिथे अब। हाँ। बाल बच्चा कर जगह नहीं है वो। अच्छा, बाल बच्चा नहीं, बांझन है। बांझन। हाँ। वो कोई पाय रहिथे ते चीज, हाँ। समझ गे? हाँ। उपका मुड़िया 900 कुंदरुक नार तकरी चली बिहावन फिर गउन बर जा झिन झिन कपड़ा पहिर के गुरु महादेव धरिन ध्यान अरु परमर पीढ़म बासुंग नांग लात मार के भूतवा खेदम खेदम नहीं करव। मोर आन मोर गुरु कान गुरु महादेव परबत्ती कान मोरे चांद से भाग भाग रे जादू टोना मरी मसान भूत परेत आवत जात रस्ता बाट पानी पनघाट नारे पांगे अठौनी पठौनी बैहर बैताल सब उल ढूटम भर के जनमे जनम जुगे जुग गंगा जमुना नदिया मा। ये जैसे माई लोगन के हे, तेला उतार के वो कपड़ा पहिरे तेल ला, हाँ। उतरवा के बोले, "ए, एक काम करके तो फिर नदिया में लेगे लग।" अरे बाप। वो घरे वाला लेगे, अब नहीं लेगन की डर में तेकर बर चेला चमुरिया धर। अरे, भारी मंत्र है भाई। जंवारा निकालना है। जल बांधव, थल बांधव, धरती बांधव, कास बांधव, मोरेज बांधे से दाई, ये जोत बंधा जाए, बिल्कुल बंधा। एमे जल बांधव, थल बांधव, धरती आकाश बांधव। अउ दाई मोरेज बांधे से ये जोत बंधा जाए दाई। देख दाई, 9 दिन 9 रात तोर सेवा करे हमें हा, लेकिन सागर के आते जाते तक को माता मोर साथ दे दे। बिल्कुल दाई साथ दी। ये जितना बोलत हंव ते ये सब ओरिजिनल मंत्र। हाँ। सबो कड़ी भर एक एक ठन एती ओती जाही मोहन, तहन सब गुरु आपन के सब। ओहो, भारी मंत्र हे गा। अच्छा, ले एक ठो चालू कर देथंव। हाँ। अल बांधव, जल बांधव, बांधव जल के काई, 80 कोस के बंधना बांधव, श्रीनाथ के परे दोहाई, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, गुरु महादेव पार्वती के बांधे, मोरेच बांधे से दाई। 80 कोस के बंधन, 80 कोस के जइसे मैं अंधन बंधन कर देंव, अब बांध के दाई करे ल मैं निकल के, तो वहाँ कोई हवा लगना नहीं। ओहो। और जब आहूँ तब इहाँ आके पाँव पर के नरियल चघा के बंधन खोले लगथे। बस गुरुदेव, कतेक बता जाओ। भारी भाई, ये सीखे कहाँ ले हस? तोर गुरु कोन हे एकर? वाह, अभी एक झन मनबोध हर हे। ओकर बाद, हाँ, हाँ। कलार सिन्हा। हाँ। ओकर बाद तो मैं वहाँ जगदलपुर डहर गे हंव गा। उही डहर गुरु हे। हाँ, वो डहर गुरु हे। तो तोर गुरु हावय कि मर गे हे अभी? गुरु मन मर गे, दोनों गोंड़ ठाकुर हे। निरई दाई में जइसे गोंड़े ठाकुर हे। एकर छोड़ में वहाँ दू तीन जगह चल रहे। ओ सियान ये कहाय कौरू नगर जाय कहाय कहीं पहिली तेन मन गे? वाह, ओ कौड़ी च नगर हे। ओमन, तोर गुरु मन? ता गा, ओमन गे कौड़ी नगर। अच्छा, हाँ। ओमन कौरू नगर गे, तोला सिखाइस वहाँ लाके। हाँ। तो कौरू नगर में का का होथे कहे गा? कौरू नगर ह माई लोगन के देश हे। हाँ। मर्द नहीं पावस। अच्छा। अभी भी हे। हाँ। हाँ। त जाथे ना एमन, त सियार में पहुँचिस, त वो देवी के, कमंछल देवी, कमंछल देवी हे, लीम के पेड़ हे कि बताथे, उही में रोथे, रहिथे कथे। जाबे जइसे वो सियार में गेस, त वो दाई के पाँव पर के अंदर जाबे कथे। सब तोर गुरु मन उहें सीख के आए, कौरू नगर ले। लेकिन भारी मंत्र जानथस सियान ते हे। इही मंत्र सच्चा हे अभी, हाँ। है ना? बिल्कुल। अतकन में ना, अतेकन मोला पढ़े नहीं ले, जेकर घर बांधे ल जाहूँ, अउ जेकर घर काहीं कुछ करे ल जाहूँ ना, त अतेकन मन मंत्र पढ़े। अउ ये बाबू ला पूछे, कुछ मंत्र जंतर लागे का बेटा, कि बाप कथे मोला, फूफा मानथे मोला। हाँ, हाँ, हाँ। इकर घर, मोर घर पर्दा जुड़े रहिस, इच मोला बेच दे का हमें दे का ओती ले। हाँ, बहुत बढ़िया। तो अभी का का काम चलथे? मंतर जंतर जाथस फूके फाके ल कहीं घूमे? मैं किसी के घर नहीं जाऊँ, जैसे गाँव गाँव तरीक तीर के मन बलाही ना, हाँ। मैं नहीं जाऊँ। तो दुख में त डॉक्टर घर जाथस, हाँ। नारियल अगरबत्ती धर के आ जा, दाई में चढ़ा दे, मार दूँ दू फूका। मैं किसी घर जाए के मैं वही बस, बस, देख, बस। जान रहे मैं काबर? ये साला कौड़ी नगर में हूँ दा। हाँ। किसी घर नहीं जाऊँ, बड़ा थे। लेकिन दाई के सामने मा जेन ह धरे रही ना मोहन, ते ये मुहाटी के पार ही चार न बीमारी बंद हो जाही। अब फूका दू बार करूँ, लेकिन मोर करे वो दाई मन के देन जड़ी मोर करा खूबी है। उचर पीस, वो तभी आज उचर हूँ आज। होटल बंद कर दो, कहता हूँ, छट्ठी में जाही। हाँ। मोर करा ऐसे एक ठन जड़ी है वहाँ, ये जड़ी ना, यहाँ भारी जड़ी। बवासीर के दवाई देत हूँ, गारंटी के साथ। अरे बढ़िया। पथरी के दवाई दूँ, गारंटी के साथ। हाँ। ये का, ये जरई के ये का है? पिसाए तो ना? सब जड़ी है वो। हैं? जड़ी है। पीसे हस का? हाँ, ठीक है। ये का चीज के हरे? ये बात के। अच्छा। ये बवासीर के है। बवासीर के ए हरे। ये हरे। ये है बात के। हाँ, वो बात। और ये है? ये भूत प्रेत भगा के हुई है। अच्छा, भूत प्रेत भगाए वाला है। हाँ। अच्छा। ये सब आपे मन इजाद बनाए हो? हाँ। अच्छा। ये पथरी के। हैं? ये पथरी के दवाई। पथरी? हाँ, पथरी के। अच्छा। ये दवाई सुन के। वो दवाई है? नहीं, ओला घर के लिए, ओला बतात हूँ। हाँ। भारी सब दवाई रखे हस गा। तेला आथे सब बीमारी वाले मन। हाँ। हैं? अभी तीन चार झन बर कूटना है मोला। अच्छा। ये सब सिद्धि कटने वाला नवरात्रि। अब ये अभी हमारे शरद पूर्णिमा निकली थे जी। हाँ, हाँ। ये जड़ी एकर तो खुशबू देखा बर तो लेहे करत। एकर खुशबू। सुन। ठीक है खुशबू? हाँ। भारी गा। ये है। खाए के हरे? नहीं, वाह दे। खाए के तुम खाए? ये है जैसे दुकानदारी जेकर नहीं चलत है। हाँ, हाँ, हाँ। आगे समझ? अच्छा। तो बना देगा कुछ यंत्र, हाँ। तो दाई के नाम से। अच्छा। ठीक है? ये कम से कम ये सब के काम आथे ना। ये हरे भूलन जड़ी। अच्छा। अच्छा, भूलन कांदा में रहिथे तो नहीं से का? ये हरे। हैं? ये है। अच्छा। वाह। खरीद के लाए लगथे गुप्ता दुकान ले गा। तो पहले तो ऐसे बताया कि जो मतलब भूलन राखूं भुला जैसे का। वो दूसर भूलन है, है ना का? ये भूलन जरी है। मोहनी है। हैं? ये मोहनी। देखा, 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 मोहनी ला। ये। अच्छा। अरे बाप रे। कोनो ल बस खवा दे तहन मोहात पाछू पाछू। बनाए लगी मेरा बाप। माने मोहा जी आदमी है। ये वशीकरण। वशीकरण। हाँ, वशीकरण। तोर एमा अंडर में हो जाही। हो जाही। कोई भी आदमी। कोई भी आदमी। भारी जड़ी बूटी रखे से। अच्छा। ये दे। ये वो अरे मोहनी दाना। इहू ल खवाए ल पड़थे कुछ दार साग में। ये सब्बो पूरे चिकन के पिसाही मेरा बाप। भारी है यार। अतका कन बोल रही ते बहु नहावत रही तेकर यहाँ 10 प्रकार के भी जड़ी बूटी मोर करे जागे है, वो आ है। वही करे कुर्सी लेकिन भुइयां बैठे रहिथे चिरई जाम नोच। ये सबको यही करे रूख राई सब। नहीं, नहीं, का दिन अब बात करबो ना आप मन से। तो कोनो आदमी जड़ी बूटी ले ल होही तो आप मन आज ही है ना? आथे। आथे ना? जानत हे। जानत ते मन। जोन जानत तेन मन आथे। हाँ। धीरे धीरे जानही ना इसने ना। धीरे धीरे जानही तो। एकर बाद वो जान धीरे धीरे में ते बहुत दिन कोन मेर हे तोरे घर है महुदा चौक में ना? यही तो आएगा, झीठ है गा। झीठ अउ महुदा कि महुदा ल मत जोड़। झीठ है, झीठ है। झीठे में बसत है। हाँ, मैं झीठ में। चल, झीठ में है तब तो राज ही पूरा आदमी मन सब देखत तेन मन। तबे मन तो आथे। ये है। ये रोड को पार महुदा है ना का? हाँ। तो ये पार ये काय खोलत हस गा? ये दिखात हूँ। एला डॉक्टर मन पाए नहीं सके। ठीक है? अच्छा। एला मैं पाहूँ, धीमरा छ पाहूँ। ठीक? लोहा लोहा का अर्थ है मोहन। लोहा। ठीक है? तो दिखात हूँ। ये पथरा है। ये है। हाँ। ठीक है? दिखत है पथरा। ये भुंडा के पथरा है। हैं? अच्छा। भुंडा, अब तोला बतात भुंडा, हूँ। भुंडा, अच्छा। जेन 4 किलो, 5 किलो के रथे, ते दोनों मस्तक में रहे, यही मनी है। भुंडा मछरी के? भुंडा मछरी के मनी है। ओहो। तो एला डॉक्टर पाबे ते हैं। एला भी जेन मरी चाही तेकर बर ये दे, किसान। तो एला जैसे जैसे ओकर देख के, के साल के, कि तेल कुचर के मिलाओ, एक पथरा के कीमत 200 रुपया। अरे बाप रे। तोला एक एक ठन अब ये लान रहे पोथी पुराण, अब घर के लइका सब पूरा नहीं, नहीं, एक एक ठन विधि विधान तोला देखाए पड़त है। ठीक है? तो एकर बर वो बहुत दूर दूर के आदमी आथे, सब जेन ऑपरेशन करवाए आदमी मोर करा है, बड़े इतनी मारो में है, सब पूरा ठीक। बढ़िया। अब अनपढ़ता हूँ, ये दे। लइका मन करा, ये करवा के। ये जड़ी ला लेबर जाबे तो फलाना चीज के देख के भी नहीं जाने। ये जड़ी खुद में खनथा, अच्छा। हमर खेती खार में। अच्छा, हाँ। हाँ। नहीं जाने, देखो, माटी पथरा है। हाँ। जान रही तो सुजान है। हाँ। आडर है सिन्नी के, पथर्री दू झन के, अब बाबा सिर के। ये अब कुचरा कुचरा है, अब यहो मतलब थोड़ा कुचरे लगी मेरा दादा। भारी है गा। ठीक है सियान, फिर बहुत बढ़िया जानकारी, एक आध दिन अउ आबो फुर्सत से ना, तो बढ़िया जानकारी लेबो आप मन से। हाँ, एक आध ठन अउ बाद में बनाबो। याद रखबे। हाँ।